तुमको मन में दुख नहीं ना आई 2-4 रुपया दला लो कला दे के दिए लो मर जाए तो याद पर ये लोग बहुत मदारी आवल सारा झूठ सच वाला खेल देखला हम लोग झूठ सच वाला खेल नहीं सुनो भाई जीवो रखी तो का बना लोगे बना लोगे ना देखा ये दीवा आम दीवा उठैले से पहले कलन की डाइन घोसलो लोग के भतारी में बन देखा में राखो तनी हमरा बाबू के 2 मिनट खतने माइक तनी अपन स्थान से तनी एक गटई खोले कर आवाज बाबू रे ताली बजाई लइका यार ये बेटा कहां गइलो लो बंगाल बंगाल हां सांप लियाइल बड़े बड़ी कौगो दूगो एगो हमरा गला में रही एगो गुरुजी के गला में केहू जनी भागे मत दिए लोग आज गाड़ी पर डबल छेना निकाले आ तोर बॉडी बदल गइल बा बाकी रही जो सबके चिन्ह लेनी सबके पहचान लेनी ये लोग के विषय में दू गो बात पूछे बता दे हमके लोग रुपया दरअसल खाए के हाँ ये गांव में हमके कौन भाई को रुपया खाए के दलन तो से पूछे बता दे नहीं बतले बता दे बाहर के बात बता दे रोड का बात बता दे ये छत के बात बता दे ये कोठा के बात बता दे ये छत के बात बता दे नहीं बतले बता दे पूछ ली पूछी भैया पूछो खेला के सच्चा माना तब ताली मारे लोग पूछो भाई हमार भैया को रुपया खाए के दलन बेटा भाई हमार भाई को रुपया खाए के दलन बेटा ये छतवा पर को आदमी खड़ा बा बाबू चाची हाथे में का ले दिया बेटा तनी बोले खाके लइकवा बोलता क्या बोला मोबाइल के सिम कार्ड निकल गइल बाबू का इनहु जनी भाग मत दियोला गाड़ी पर खेला बाबू रे पूछ ली सब बात पूछे बाकी पहले के झगड़ा ठीक बाकी बात के झगड़ा तारा घर से चोरवा चोरी क के भागल बा कि ये खेल वाला तनी चोरे के नाम बतला दे ना बतलाए इस सवाल मत पूछेलो ना तो चोरवा कुछ ना करी हमरे बाबू के डायरेक्ट गोली मार ना रही बांस ना बांधी बांसुरी आई मत के पूछिए कि हमरी पॉकेट में कितना नोट बा ना बतलाए हम का खा के आइल बानी ना बतलाए हमारा घर से कौन आदमी संपत्ति लेके भाग गई ना बतलाए हमार नाव का हो ना बतलाए ये सब सवाल मत पूछिए बाकी का बात बतलाए ताली बजाओ लो सुनो भाई भैया ठेला मारे नो हाँ ई हमके खाए के पैसा देला नो हाँ ई को गो रुपया देला न हो 3 रुपया को रुपया कहलो सब 3 गो ताली मारो लोग अब रे आओ इधर आओ आ गई भाई सामने छत पर कैसन लोग लौकता बेटा लड़की लाल लइकनी को गो लौकता कैसन दूगो ताली मारो लो सही गाड़ी करा बाबू रे हो छत पर कौन जानवर लौकता सन बेटा कौआ भैया कौआ हुआ अंजाली दारा आ गई दूर का बात छोड़ देनी भाई भाई हाथ में का ले ले बड़ा मोबाइल ताली मारो सही वही का ये को रुपया खाए के देले रहो 20 रुपया ताली मारो सही अभी रे
अब इधर आ आ गई और दूर न जाओ चल गई ये छत पर लेडीज लोग को देनी लौकत आवे 3 आदमी डबल भैया को देनी बाल आई और रुपया खाए के देली हो भाई हमार भाई को रुपया दिला ने खाए के गुरु बोला था एक डिब्बा से टावर पकड़े नहीं है ना अब एगो से पकड़ा बतानी ओकरे बाद सीधा आ पहले तहार वाला सपो निकले कि हमार वाला तहार वाला फोफिया था तो आ हमार वाला करो इतवा तो केकर वाला पहले निकला तहार वाला कि हमार वाला ताली बना लो बिस्मिल्लाह कह के दहिना से निकाले एगो जल्दी से एगो के खेल देखला तो नहीं ओकर बाद सांप देखो आ ओकर बाद भुतवा निकाल देतन तो के लड़ा देतन अब हम खेला समाप्त कर जल्दी से निकालो दहिना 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 आ तनी देबे का हो कथी अछि ना ई अजमेर के माटी हो मानो तो देव ना तो ए पर रखो जल्दी से रख दू बक्ता नहीं सबको निकाली ना चलो बैठो हमार वाला सबको ओकरे बाद एक और आपन न गोड़िए पड़ छनवा निकाले ताली मारी दोनों साथ निकाल कौन इधर आ भाई भैया कौन बिरादर होन बाबू मुसलमान ये चाचा के केंगा चिन्हता दाढ़ी बाटे ताली मारो सही बात क्या इधर आ भाई कैसन आदमी बाड़ी बुढ़िया माई ये चाची के केंगा चिन्हत आगे के उनकर दतवा टूट गई बाटे बाबू आओ सांप आ गई दे लो निकाली ना गुरु ये कर वाला लोग बढ़ जाओ सांप ये बेटा लोग बढ़ के बोलो सांप देख रहा मैं जान नहीं ए गुरु कोई नहीं कोई छा सांप बाजे लगा बैठ जा दिन आगे वाला बैठ रे बैठ निकाल दे कनी सांप बाबा ये कर वाला बैठ जा चलबा तू सांप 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 बाबू हल्ला बंद कर लोगी ए हमार दादा लोग बंद कर लो हल्ला तुम लोग अरे एक जगह खड़ा रहो का हल्ला कर बाबू रे बाप रे हाथ नहीं इधर आ आई दीदी भैया ठा न एकरा दोनों हाथ में चूड़ी कोगबा बेटा गंती करता 1 2 3 4 5 कोगो कलो संभाली कोगबा दीदी देखबू सगबा ताली मारो सही कर बाबू सांप दो ए गुरु पहले हमार वाला उठ नहीं जोन वाला बहुत मदारी वाला सब लोग के डरवा के पैसा ले कौन सा रुपया दे लोग के चार गो मार जाना झूठ दिया हल्ला नहीं जाके हमने कहले बुकाइन कर बोलो चार गो झूठ लावा पांच झूठ दिया दिल्ली का हाई कोर्ट फेल कर कौन है लोग के भाषण बा कौन विचार बा कौन बात बुझले के लोग नौबते नहीं बाबू सांप दो सांप हमार वाला लो ए गुरु बड़ी काका तब से टिनटिना आ जब से रसगुल्ला खोले तब से दे बेटा सांप दे खेल वाले का हो गई सांप दिखलाने से पहले अच्छे अजमेर का दवा का फायदा बतला दीजिए अच्छे सांप दिखलाने से पहले आज बहुत बढ़िया दिन है शनिचर दिन इसमें दो फायदा है बोल दे बोल दीजिए आ केहू कोई के देवाने को हमके अजमेर के माटी दे दे ओकर काम हो जाई आज एकर मन में विश्वास नहीं है उनका काम जिंदगी में ना होई एगो बात पूछत भैया तनी जवाब दियो
हई पथलवा रखनी तो जो हमार बाबू तनी हम लइकवा तुला राशि कही जो पथलवा रखनी तो बतिया हमार लइकवा सही करे से तरगुआ में की गलत कर ई तुला राशि के लइका ई कहत कि तनी में दुगो फायदा भाई हो बोल दो तो तोन को हुकुम होके तो 2 मिनट समय दे बोलो तो दुगो बात बोल दे सुनलो तो बोले बा ना सुनलो तो ना बोलो का भी सुनलो की ए मालिक एकरे पहले से धन ना होई दौलत ना होई जुआ ना की तो नौकरी में काम ना करी आई मत सोच के हम गरीब बानी के पहले तो राजा हो जब तो राजा होके वाला रही तो तेरे गांव में छिले थी नीतीश कुमार से पहले मुख्यमंत्री हम बाकी भगवान दुइयो को चीज बनैले एक दवा और एक दुआ सा दवा काम ना कर लूंगा दुआ काम करला सा दुआ काम ना कर लूंगा दवा काम कर आ जब दोनों फेल हो जाई तो भगवान खुदा के छोड़ के केहू माई के लाल जिंदा नहीं थे कि तनियो के बचा ली वही मेडिकल में गला तक केहू हंसते आवेला वही मेडिकल में गला तक केहू रोते आवेला तो डॉक्टर खराब ना होले तार है नसीब खराब ताली मारी हम बतला दे तरी बाबू रे बोल दी बोल दो पहला नंबर पत्थर में ये बा माली ये रोड से गुजरत नहीं आहे के हैंगा पहले बनी तोरे देह पर कोनो आफत विपत आवला तो 20 मिनट पहले पत्थर गरम हो जाला आ गरम बर्दाश्त ना होला तो 20 से पत्थर का हाकिम ई फाड़ जाला ई अपन जान दे दी तार जान बचा जब गरम हो जाता तो गाड़ी से उतर जा तनी हल्का पानी में के डाल दो पानी में से पत्थर के निकाल लो पानी पी लो फिर गाड़ी पर चढ़ जाए के बच्चों 4 लाख रुपया के जीवन बदे फायदा है आ 2 नंबर फायदा का मिली बेटा बोल दी बोल दो एगो सुंदर लड़का बा रास्ता पर खेलता कोनो डैनिया बुजरी के गाड़ में स्प्रिंग फिट हो गई हम डाइन भोसड़ो लोग के भातार में आ मौगियो में डाइन डाल से मर्दों में कोई को सारे टोनहा हो खेलस अरे अनि से माटी उठैलस तारे बाबू पर मार देलस तार बाबू ज्यादा परेशान बा काल एतवार के दिन बाबू के गला में दे दिए जगह हम पहले शेर के लड़का जंगल में खेलेला ताहार बाबू दुआरी पर खेली यही पर कोनो डाइन घोसड़ो को उल्टा सीधा बांधना चाहिए आ 3 नंबर फायदा का मिली बेटा बोल दी बोल दो एगो सुंदर घर बा तारा घर के साइड में दुश्मन घर बनवा लेलक मरल आदमी के हाड़ा कबर के बांस लिया के तारा घर में हाला दल तारा घर में ज्यादा परेशानी होता तो काल एतवार के दिन कुंवर बाबू से गिलास पानी में के डलवा दियो घर के 4 गो कोना होला 3 कोना पर पानी के छीट दिए एगो कोना छोड़ दिए तारा घर के अलेच मलेच निकल भाग जी मालिक के नाम पर 2 गो घर बता लास्ट फायदा का मिली बेटा बोल दी बोल दो नौजवान भाई बड़ा माँ बहन बा दिन भर काम करके बिछौना पर सूत गेल बुरा बुरा सपना देखल के गला में पहन कर रखल मछुआ पछुआ के उल्टा सीधा बांधना ताली मारो सांप देखो बाबू रे सांप देख ए मालिक है सांपवा देख लो लोग आ लोग कहला कि दुआ में शक्ति नहीं क्या हम कह देते नहीं जमाना में आदमी में भक्ति नहीं था बैठल बड़ा मंदिर में सोचा था कि हमार चप्पलवा क्यों लेके ना हम पहले कहनी कि मानो तो देव न था लोग कहला कि पत्थर का है देवी दुर्गा पत्थर का है राम पत्थर को जिसने दिल से मान लिया उसका बना है बिगड़ा क्या 1 लाख हिंदू 1.25 लाख मुसलमान जरे अजमेर के माटी है मानो तो देव न तो ई दुआ में देखला कितना शक्ति बा ए माई तनी अपना स्थान पर तनी शक्ति भेजो लोग जान जाओ कि दुआ में बड़ी आज मांग ली ये दमाने को हमके दे दियो अजमेर के माटी तो मिल गई ना मुझे मारना है सांप निकला तो सांप देखो ताली बजाओ सांप आ गए या हो अजमेर वाले ताजुद्दीन साबा बोली सा कलंदर मखदूम सा बाबा खाजा गरीबे नमाज कर दे करम करम कर रहम कर दे रहम का बेड़ा पार कर दे या गौ से आजम कर दे करम करम एने दुआ नहीं बताओ तो के दमाने कर कुछ दाम नहीं बतले न ते एगो लेती दाम नहीं हाथी हिंदू भाई के देख के गौ दक्षिणा मुसलमान भाई के देख के सिनी हटिया जगह का लेनी बेटा बोल दी बोल दो 20 गो रुपया ले भाती जिसको मांगना देना तो उठा लीजिएगा बाबा के दमाने को हमके दे दिया अजमेर का माटी पर 20 गो जिसको मांगना देना तो उठा लीजिएगा भाग वाला 20 दवा करा हुआ है ना जवानी बता दो हमें दू आदमी के नाम पर दुआ पड़े बाकी 2 आदमी ले ला और ताली मारो 3 आदमी ताली बजाओ सांप आ गए सांप देख लो भाई ले जा
आ तनी साफ भेज तनी दिया त तोड़ ना पहले हमार वाला भेज ओकरे बाद में ताली मारल साफ